मोर संग में हवे पूरा दुनिया के जो है सबसे कम उम्र के जो है युवा सरपंच कुमारी प्रीति जितेंद्र यदु जी। इखर मन के जो है नाम ह Golden Book of World Record में जो है दर्ज हो चुके हे और ये मन ह ग्राम बसनी, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ के रहवैया हरे। का कहाथे Golden Book of World Record में जो है नाम इखर दर्ज होय ओखर बारे में। तो सबले पहली तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे और का बोलना चाहू, आप मन के नाम रिकॉर्ड दर्ज हो चुके हे? जी, thank you भैया, बहुत बहुत। गोल्डन बुक ऑफ रिकॉर्ड में नाम दर्ज होए के माध्यम मोर नाम ह जरूर बनिस हे, लेकिन ये आज जनता के आशीर्वाद ले ग्राम पंचायत बसनी के नाम गोल्डन ऑफ बुक म रिकॉर्ड होए हवे। और ये बहुत खुशी के बात है कि हमर गांव ल कोनो जानत नहीं रहिस हे, जेन आज विश्व पटल में पहुंच गे। जी, आप मन ह अभी तक से जो है आपके जो है ग्राम पंचायत में का का काम करे हो और आगे आप मन के का सोच हे? जी, मोर सबले बड़े उपलब्धि मोर बसनी म मिडिल स्कूल उन्नयन के रिहिस हवय, जेन लगभग 88 साल से इहाँ सिर्फ प्राइमरी के संचालन होत रिहिस हे। दूसरा रिहिस हे शराबबंदी, काहे आजकल नशा में सब मंद रहिथे, ओला ग्रामवासी मन के सहयोग ले हमन बंद करे के प्रयास करेन, रिजल्ट भी सकारात्मक मिलिस अउ लगभग 20 लाख के कार्य हो चुके हे बसनी में। वही 18-20 लाख के कार्य के घोषणा हे विधायक जी के माध्यम ले, और लगभग मुख्यमंत्री जी से भी सहयोग मिलत हवय, वो भी संचालनालय में कार्य चलत हे। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के, और आगे निरंतर आप मन ह गांव के पंचायत के विकास करत रहो। हमर तरफ ले आप मन ला गाड़ा गाड़ा शुभकामनाएं, बधाई हे। जी, आपके बहुत बहुत धन्यवाद भैया।